खबर म आगू बढ़बो अउ बात करबो बालोद जिला के गुरूर ब्लॉक के दुपचेरा गांव के वार्ड 6 अउ 8 के ग्रामीण मन दलदल कीचड़ म आना जाना करत हे, जेकर ले ग्रामीण मन खासा परेशान हे। त उहें गली म कीचड़ अउ दलदल ले होवत समस्या ल लेके ग्रामीण मन ग्राम पंचायत ल कई बार अवगत घलोक कराइस, फेर कोनो पहल नइ करे गइस, जेन वजह ले ग्रामीण मन नाराज हे अउ पंचायत ले नवा सीसी रोड बनाए के मांग करत हे। उहें सरपंच विशेष कुमार ह ग्रामीण मन ल दलदल अउ कीचड़ ले होवत परेशानी ल जल्द से जल्द खत्म करे के बात कहिस। ये गली जब बारिश होती है तो ये गली पूरा भर जाता है, जिससे निकलने में परेशानी होती है। और काफ़ी दिनों से इसमें मुरुम पटकेंगे ऐसे बोले हैं सरपंच, लेकिन यहाँ पटके नहीं हैं। इसके अलावा एक और गली है इधर पीछे में, वो भी पानी से भरा रहता है और पानी का निकासी भी नहीं हो पाता और नाली भी नहीं है इसमें। पानी भर जाता है ना जी, आने जाने में कोई दिक्कत जाते हैं। कोई न गिट्टी के मुरुम नहीं हो है, दोनों है छेठवा टका। और बारिश में का परेशानी होती है? बरसाती में पानी भर जाते, बरसात में घर में नहीं जाते, न नाली बनाए, न कहीं बनाए। सरपंच एला बोले नहीं, मुरुम मुरुम डालो ऐसे करके? सरपंच बिल बोले न, फिर नहीं डाले है ना जी। का बोलते सरपंच? अभी जाके देख, आके देख सकत हो, रद्दा ल हमर, वो हम निस्तारी नहीं कर सकत है। मैं मुरुम के लिए जो है बात हो चुका है, मुरुम के लिए बात, मतलब वो बोले थे सामने वाले को कि शनिवार या रविवार को डाल दूंगा, मगर अभी तक डाला नहीं है वो। मैं बात करके आया हूँ, मेरा पंच भी था मेरे साथ में, ऐसे नहीं था वाली बात नहीं है। अब मैं वही आज फिर बात करूँगा मैं, और हो सकता है तो कल अगर उसके गाड़ी खाली हो तो कल ही डलवा दूंगा, मुझे उसमें कोई ये वाली बात नहीं।